अभी हम लोग शुरू करने जा रहे हैं आँखि के गीत कविता संग्रह जे श्रीनिवास पानुरी के द्वारा लिखल गेल है। अभी हमनी कवि के परिचय 10 ऑब्जेक्टिव प्रश्न से देख लेबै, ओकर बाद 125 वस्तुनिष्ठ प्रश्न हमनी देखबै। पूरा आँखि के गीत 71 कविता से और 11 क्षणिका से। तो आँखि के गीत के रचनाकार जे है पानुरी जी है। पानुरी जी के जन्म 25 दिसंबर 1920 में बरवाडा धनबाद में, मृत्यु 7 अक्टूबर 1986 के। पानुरी के पिता के नाम शालिग्राम पानुरी और माता के नाम दुखनी देवी। पानुरी जी के घर के पुकारू नाम चीनीवास। आँखि के गीत के प्रकाशन 2011 में और कविता लेखन वर्ष 1964। मुद्रक जो है किसान प्रिंटिंग प्रेस कल्याणपुर बरवड्डा धनबाद। कुल कविता की संख्या 71 और क्षणिकाओं की संख्या उसके बाद प्रकाशक जो है वह नारायण महतो। आँखि के गीत का अर्थ है आँखों की भाषा में कही गई कविता। आँखि के गीत कविता संग्रह में मुक्त कविताएं एवं क्षणिकाएं संकलित है। तो इसमें कविता का नाम दिया है 71 कविता, लास्ट विधवा है, उसके बाद क्षणिका भी है। तो हम लोग पहला प्रश्न से शुरू करते हैं। श्रीनिवास पानुरी जी के जन्म जो है बरवाडा में भेल। श्रीनिवास पानुरी के जन्म बच्छर जे है वो भेल हलै 1920 में। पानुरी जी के घर के पुकारू नाम जे है चीनीवास। पानुरी जी के आँखि के गीत कविता कब लिखाल है? तो लिखाल है 1964 में। आँखि के गीत कविता संग्रह के प्रकाशक के है? तो नारायण महतो। आँखि के गीत कविता संग्रह के प्रकाशक वर्ष माने लिखाल हलै 1964 में और छपल हलै 2017 में। आँखि के गीत कविता संग्रह में कुल कई गो कविता है? तो 71 गो कविता है। आठवां प्रश्न, आँखि के गीत कर पहिल कविता के नाम रहो है आइज हमर गीते के देशे और अंतिम कविता के नाम है विधवा। 10वां प्रश्न, श्रीनिवास पानुरी के मृत्यु जे है वह 7 अक्टूबर 1986 के। अब हम लोग वस्तुनिष्ठ प्रश्न देखेंगे। कुल 125 वस्तुनिष्ठ प्रश्न है। हम लोग शुरू करते हैं पहला प्रश्न से। बाजे ककर नूपुर धवनी कौन भावे के कविता हकै? कौन भावे के कविता लगे? तो सिंगार भावे के। सत्य भीख की खातिर मांगी है? सत्य जे है पेट खातिर भीख मांगो है। जय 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 ई कविताएं केकर जयकार करल गेल है? ई कविता में खोरठा भाषा के जयकार करल गेल है। चौथा नंबर प्रश्न देखबै। पेट भरले काना मारे कनखी ई केकर कहल हकै? ई जे है श्रीनिवास पानुरी जी के कहल हकै। भाभल गाछे आम फरल ई कविताएं के जड़ भाव की है? जड़ भाव है मेहनत करवैया भूखे मरे, ईमानदारे के मुँह काला, बेईमान के सगरो बोलबाला ई सब है। तोर याद माते कौन भावे के कविता है? सिंगार भावे के। आज हमर गीते के देश कविता गीते के देश के माने की हवो है? हवो है कवि कर्म के। घूर घूर ककरा देखे आँख ई कविताएं केकर वर्णन करल गेल है? ई कविता में सूर्योदय के वर्णन करल गेल है। 9वां नंबर प्रश्न। छंदे दे राजा गंधे जे ताजा बाजा ओहे बाजा ई कविता केकर हकै? ई कविता जे श्रीनिवास पानुरी जी के हकै। 10वां प्रश्न। मरुक देशे मने के पाखी ई कविता मने के पाखी के माने की होवो है? होवो है मन रूपी चिरई। 11 नंबर। हम रोपली धान किंतु फूटल मांडरा जदि दुगो काइल सेटो भेल आगरा कविताक माने छाँटा। कविता माने जे है वह अर्थ के अनर्थ। 12वां प्रश्न। आइज हमर ताले ताले नाचे डाइर पात हजार हजार लाइट उठे हजार हजार हाथ ई केकर कविता हकै? श्रीनिवास पानुरी के कविता हकै। 13वां प्रश्न। कवि अपन प्रेमिका के पास की ले नाय पहुँचे पारल? काहे कि भीड़े के चलती। 14 नंबर का प्रश्न। बिन मेघे आकाश से की बरसो है? बरसो है मिलेक आस बिरहिक जान करल बलाय है और प्रेम भाव ई सब है। 15वां प्रश्न। खोरठा के प्राण प्रतिष्ठा कौन बछरे हेल है? 1984 में। निरन मास कौन महीना के कहल जा है? बैसाख महीना के, गर्मी महीना के, रौद महीना के ई सब है। वाल्मीकि और महाभारत कर बारे में कवि की लिखल हथ? वाल्मीकि और महाभारत के बारे में कवि जे है शकुनि मामा के गीत फूटल रहे एहे पहरे के दृश्य में वाल्मीकि कंठे उदनिकास गीत फूटल रहे दुशासन से चीरहरण कर बात ई सब है। 18 नंबर। तारे ऐसन धन के कविताएं कवि के जीवन में कौन डंक मारो है? डंक मारो है जीवने के संगी जे छूट गेल। आँखि के पानी कर माने की होवो है? माने की होवो आँखि के पानी। आँखि के पानी माने होवो है आँखें के लोर। काखें पानी कविताएं पानी शब्द में कौन अलंकार है? पानी शब्द में श्लेष अलंकार है। पीपर गाछे छाहरे कौन डंडाल रहिक? पीपर गाछे छाहरे जे है प्रेमिक आसे एगो प्रेमिका एगो वियोगिनी राजकिशोर ई सब है। 22वां नंबर। जाग जाग कविता कौन भावे के कविता लगे? जाग जाग कविता जे है वह उद्बोधन प्रेरणात्मक और जनवादी ई सभे कविता लगे। भारतवासी भारत के की बनवे खोजो हथ? भारतवासी भारत के सरग कर सुख उतारे के, हिमालय पर ऊंचाई पर चढ़ाई करे के, सोनों के सुंदर देश गढ़े के ई सभे। 24वां नंबर प्रश्न। चल पगली उठ देख दुनिया कते मीठा मातृत्व शक्ति एखनो पासे भूले कोई ईटा ई पंक्ति विधवा कविता से की कहो है? कहो है दुनियाय एक सुख पावे के, विधवा के फिर से बियाह करे के, मातृत्व भाव जगावे के ई सब है। 25 प्रश्न। ककर देही आगि लागल गरीबे के चाल बिना छानी। 26वां प्रश्न। धाने के बदल मांडरा फूटल कौन चासक चासे ई पंक्ति धाने के बदल मांडरा फूटल कर की है? है मुहावरा है। 27वां प्रश्न। मायाविनी माय के देशे, हवाएं फूटे फूल टाने, विश्वामित्रे प्राण, मेनका कानक दुली कविताएं कौन कविता से लेल गेल है? करिया काजरे के घर से। 28वाँ प्रश्न, हम पढ़ल कि आँखिक लिखल बड़ी मीठा बड़ी शीतल भावेक भाषाई गीत, फूलेक देशे, पंथेक शेषे, आकुल व्याकल प्रति ई केकर कविता हकै? ई कविता जे है श्रीनिवास पानोली जी के हकै। 29 नंबर, केकर खोजे पागल अलीकुल रसे भीजल पाँखि, अलीकुल के माने की हवो है? हवो है भँवराक दल। लेके फूलेक गंध हवा छूटे दूर देशे प्राण, प्रिया बैसल जहाँ शुष्क म्लान वेशे। तो ई सभे कवि के श्रेय, कविता के आशा और कवि के निराशा ई सभे। 31वाँ नंबर, विधवा केकर कविता हकै? विधवा जे है वह आँखि के गीत जे श्रीनिवास पानोली के द्वारा लिखल है। विधवा कविता में जकर चित्र खींचल गेल है कैसन दिखो है? वो दिखो है जवान। 33वाँ प्रश्न, ई दुनियाय विचित्र खेल कौन रकमेक कविता हकै? कविता जे है यथार्थवादी लगै। 34वाँ प्रश्न, ईटा एगो तपेसा कविताएं तपेसा केकरा कहल गयले? तपेसा जे है वह साहित्य साधना के कहल गेल है। 35वाँ प्रश्न, एखनो हमर काने नूपुर कविता में कौन रसेक वर्णन करल गेल है? वियोग श्रृंगार के। 36वाँ प्रश्न, चमकल ककर गालेक लाली कौन रकमेक कविता लगे? ई कविता जे है छायावादी लगे। 37वाँ प्रश्न, खोरठा प्राण प्रतिष्ठा कर माने की हवो है? कर माने हवो खोरठा पढ़ाई शुरू हेल। हाथे जोध कविता पुस्तक गाँठि खायके कुछ जोध हमर तोय सखी सरगेक सुख घुरा अइसन तुच्छ ई कविता कैसन कविता लगे? ई कविता जे है क्षणिका लगे। आइझो झारखंडेक ओहे हवो है ई केकर कविता लगे? आँखि के गीत के श्रीनिवास पानोली के। देहि ओढ़ल बाघेक चाम दीन दुर्बल प्राण ई कविता के पंक्ति खारित लागू हवो है? लागू हवो है बाहरी लोके के। 41 नंबर, आइज हमर माने पड़ल कविता पथिक के रूप केकरा देखल गेल है? पथिक रूप जो है नदी के धार के देखल गेल है। 42वाँ नंबर, एखनो राति बाकी है खेचपेचिया जेकर साखी है, खेचपेचिया केकरा कहल गेल है? खेचपेचिया जे है एगो तारा समूह के कहल गेल है। 43वाँ प्रश्न, हम देखल ही सत्यके कविताक मूल भाव की हकै? मूल भाव जे है आइज जूठ के बोलबाला है सच के नय। हमर हाथेक माला कविताएं कवि केकरा केकरा माला पिन्हबे के खोजो है? माला पिन्हबे के खोजो है अपन ख्याति के। 45वाँ प्रश्न, ऊ तो धरती एगो रंगे डूबल सियार, हियाँ रंगे डूबल सियार के केकरा कहल गेल है? कहल गेल है बाहरी लोक के। 46 नंबर, जाग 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 कविता में ताकैत देख के प्रकृति में की हवो है? प्रकृति में बाघ सिहराय जाय है। लुटवैया के गोड़ कोने छुओ है? लुटवैया के गोड़ जे है वह शान इज्जत प्रतिष्ठा मान सम्मान ई सभे छुओ है। 48 नंबर, सूखल टाँड़ी गहुम फुटला आँरी धारी फूल दुखा चिन्ता दूर भागत जुगेक भूखल टनटनाय उठत, ई पंक्ति कौन कविताएं कहत है? ई पंक्ति जे है 20 सूत्री कार्यक्रम हमर मने चिंता गम। 49 नंबर, हम पारल ही। रोडेक बीच महामूर्खेक आधार की ले बिशेसर अइसन देवता के जे हाथे धैर ऊपर खींचे। ई केकर कविता हकै? ई कविता जे है आँखि के गीत श्रीनिवास पानोरी जी के। हम देखल ही सत्य के पानी भरते असत्य राजेक घरे। कविताएँ कौन कविता से लेल गेल है? ई कविता जे है हम देखल ही सत्य के आँखि के गीत से लेल गेल है। 51 नंबर का प्रश्न, श्रीनिवास पानोरी के रचना कौन हकै? श्रीनिवास पानोरी के रचना जे है काने फूटल, हम देखले ही सत्य के, ईटा एगो तपेसा, ई सभे लगे। श्रीनिवास पानोरी के रचना नाय लगे, तो श्रीनिवास पानोरी जी के रचना जे है वह कांखे पानी लगे, हमर आर ऊ लगे, ईटा एगो तपेसा लगे, ये नंबर नाय लगे। 53 नंबर, भावला गाछे आम फरल कविता भावला के मतलब की हवू है? भावला के मतलब बबूल हवू है। हम देखले ही सत्य के कविताएं सत्य को कवि कहाँ पावू है? सत्य के असत्यक घरे पावू है। सत्य असत्यक घर करैत नजर की करैत नजर आवू है? की काम करू है? असत्यक घरे पानी भरते नजर आवू। कौन कविता आँखि के गीत कविता संग्रह नाय आयल है? आँखि के गीत कविता संग्रह में नाय आयल है। जोदी खोजा मान आल है, 20 सूत्री कार्यक्रम आल है, माय के कृपे आइज हमर पूर्णा आयल है, सी नंबर नाय आयल है, सी नंबर नाय आयल है। 57 नंबर, श्रीनिवास पानोरी जी के रचना हकै। श्रीनिवास पानोरी जी के रचना हकै हमरा के भूलले कान्हा। 58 नंबर, राखिया my मुँहेक पानी कविता में हियाँ पानी के माने की हवो है? पानी के माने प्रतिष्ठा हवो है। जोदी मान खोजा कविताएँ कौन भाषा के आगे बढ़ावे ले जोर देले है? देले है खोरठा भाषा के। My के कृपे आइज हम पूर्णा कविताएँ कवि के आगे केकरा छीन बतावले हत? बतावले है सूरज के। 20 सूत्री कार्यक्रम के कौन सरकार आनले हलत? 20 सूत्री कार्यक्रम के इंदिरा गांधी आनले हलत। 62 प्रश्न, आँखि के गीत कविता संग्रह में कौन रचना हकै? आँखि के गीत कविता संग्रह में रचना जे है हम रोपली धान के लगे। आँखि के गीत रचना जे है नाय हकै। आँखि के गीत रचना जे है नाय हकै। तो एखनो राति बाकी है हकै, सत्यक टांग लागल बेंट हकै, और ई दुनिया विचित्र खेला हकै, एकर में जे है सी नंबर नाय हकै। 64 नंबर, हम देखले ही सब साला के, यहाँ साला के माने की बतावल गेल है? बतावल गेल है पाठशाला और नटशाला के दुइयों के। भावला गाछे आम फरल कविताएँ परास गाछे का फूटल बतवल गेल है? परास गाछे जे है गुलाब। आज खोरठा के प्राण प्रतिष्ठा कविताएँ खोरठा के मान प्रतिष्ठा के बढ़वले हथ। खोरठा के मान प्रतिष्ठा के बढ़वले है? बढ़ले है अनुज कुमार। आज हमर मने पड़ल कविताएँ के धरती के शुद्ध करे के ठानो है। धरती के शुद्ध करे के ठानो है? ठानो है परशुराम। 68 नंबर, आज हमर मने पड़ल, आज हमर मने जागल कविताएँ परशुराम के तपस्या के जैसन के आर तपस्या के आर तपस्या के बतवल गेल है किसान के। 69 नंबर, कोन सुंदरेक पूजे तोय। सुंदरेक शब्द कौन कारक विभक्ति लगे? विभक्ति है संबंध कारक के। एक तो करेला कविताएँ अंगूर लते कौन चीज फरे के बात बोलल गेल है? बोलल गेल है सीम के। 71 नंबर, सुन केकर कंठेक गान कविताएँ ठूँठ डारी की हउ है? ठूँठ डारी हउ है नावा फूल खिलु है। काने फूल कविताएँ कवि श्रीनिवास पानुरी केकरा वर्णन करले है? वर्णन करले है नारी के सौंदर्य के। कौन आँखि के गीत रचना नयँ हकै? आँखि के गीत के रचना नयँ हकै तो तोर अइसन धन हकै, हमनी के बोन झार से नाता हकै, एक तो करेला हकै, बी नंबर नयँ हकै, सॉरी। फिर से हम लोग 73 देखेंगे। इसमें 73 में सी नंबर ना हकै, बाकी सब है। 74 नंबर, कौन पानुरी जी के रचना हकै? पानुरी जी के रचना हकै मरुग देशे मनेक पाखी। 75 नंबर, 75 नंबर, आँखि के गीत कविता संग्रह कौन कविता ना है? तो आँखि के गीत कविता संग्रह में बाजे केकर नूपुर है, आज हमर वीणा तारे है, रूपे के आगि जरल प्राण है, सी नंबर ना है। 76 नंबर, सत्येक टाँगे लागल है कविताएँ शत्रु के टाँगी में कौन चीज के बेंट लगल बतवल गेल है? बतवल गेल है असत्य के। 77 नंबर, सत्येक टाँगे लागल है असत्येक काठेक बेंट कविता में के अर्थ का है? एकर में है अर्थ सत्य असत्य के गुलाम है। 78 नंबर, एखनो राइत बाकी है हियाँ राइत केकर प्रतीक हकै? यहाँ राइत जे है विनाश के प्रतीक लगे। एखनो राइत बाकी है कविताएँ प्रकाश राज के बाँधे खातिर केकर हाथे राखी बतवल गेल है? बतवल गेल है साँझे के। 80 नंबर, आझ आकाशे नतुन मेघ कविताएँ नतुन के अर्थ की होवो है? नया। 81 नंबर, आझो झारखंडे ओहे हउ है कविताएँ कायल जहाँ नौका डूबो हल वहाँ आझ की डूबो है? वहाँ आझ जे है जहाज डूबो है। 82 नंबर, जखन पंडितेक हाथेक भाषा भार कविताएँ पंडित केकरा कहल गेल है? कविता में पंडित जे है वह ज्ञानी पुरुष के कहल गेल है। 83 नंबर, पानुरी जी के रचना नयँ हकै। पानुरी जी के रचना जे है जिनगी के नभान लगै, हम पकिया लाल रंग लगै, साँप बइन काटै जे लगै। 83 के सी नंबर नहीं लगे। 84 नंबर देखबै, आँखि के गीत के अंतिम कविता कौन हकै? आँखि के गीत के अंतिम कविता विधवा लगे। 85 नंबर, नाच बादर नाच रे बादर केकरा कहल गेल है? बादर जे है हियाँ के सोझ मानुष के कहल गेल है। 86 नंबर, बाजे केकर नूपुर धुनि हियाँ नूपुर के मतलब की होवो है? नूपुर के मतलब गोड़े के पायल होवो है। 87 नंबर, हेठे उकड़वल कविताएँ कौन आँखि के गीत में आयल है? आँखि के गीत में आल है 87 नंबर के डी, बैसाख मासे के थकल पथिक। 88 नंबर, खोरठा हाय खोरठा कविताएँ, धोबी के कुकुर कौन चीज छोड़ जूठा चाटू है। धोबी के कुकुर जे है अमृत छोड़ के जूठा चाटू है। अमृत 89 नंबर, अमृत छोड़ जूठा पतल चाटे के बात केकर लेल कहल गेल है? कहल गेल है जे विदेशी भाषा 89 नंबर जे विदेशी भाषा से उदासीन रहू है। 89 नंबर के फिर से देखबै, अमृत छोड़ जूठा पतल चाटे के बात केकर लेल कहल गेलै? जकर लेल जे अपन भाषा छोड़ विदेशी भाषा बोलू है। 89 नंबर के ऑप्शन नंबर ए हो जितै सही। कविता जाग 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 केकरा जगवे के बात कहल गेल है? कहल गेल है मनुष्य के भीतर सूर्य पुरुषार्थ के। 91 नंबर, ई जगते तोर ठोर ना, ई ठोर के मने की होबू है? ठोर के मने स्थान होबू है। हम रोपली धान कविताएँ धान की फूटे के बात करल गेल है? धान की फूटे के बात करल गेल है तो माडरा के, यानी माडरा के। माडरा केकरा कहल जा है? माडरा जे है वह मांडरा घास के कहल जा है। नाच बांदर नाच रे हियाँ बांदरे के नचावे वाला मदारी केकरा कहल गेल है? मदारी जे है बाहरी लोग यानी दिकू के कहल गेल है। बांदरे के खाए लेल कौन चीज बतावल गेल है? बांदरे के खाए ले सुसनी साग बतावल गेल है। 96 नंबर, धीरे धीरे बोल सखी कविताएँ जुग जुग से बंद दुआर के कैसे खोले के बात करल गेल है? लात मार के। 97 नंबर, कौन कविताएँ कर्ण जैसन दानिक पैसे पैसे बिकाय के बात करल गेल है? धीरे धीरे बोल सखी में। 98 नंबर, मानुष खोजो है ऐसो अपन रास्ता, मानुष खोजो है ऐसो अपन रास्ता, मानुष खोजो है ऐसो अपन रास्ता, ये कविताएँ मानुष नशा में चूर होके केकर सुरे सुर मिलाय रहल है? तो मिलाय रहल है पशु के। सूखल टाँरी गहुम फूटल आरिक धारी फूल, ई पंक्ति कौन कविताएँ आल है? ई पंक्ति जे है 20 सूत्री कविता में आल है। पुरुष दिगे सूरज उगल कविताएँ में पश्चिम दिगल की उगल के बात कहल गेल है? कहल गेल है चाँद उगे के। 101 नंबर, कली फूटे गाछ बिरिछ सब हाँसे कौन महीना के बात कहल गेल है? कहल गेल है फागुन महीना के। 102 नंबर, विधवा कविताएँ पंचकुमारी केकरा कहल गेल है? विधवा कविता में पंचकुमारी जे है तारा मंदोदरी, तारा मंदोदरी, द्रौपदी, अहिल्या और कुंती, ये 5 गो है, इन्हीं को पंच कुमारी कहल गेल है। 103 नंबर, नाच बांदर नाच रे मोर चाहे बाँच रे, हमर खातिर दलान घर तोर खातिर गाछ रे, ये कविताएँ आल शब्द ढलान के मने की होबो है? ढलान के मने होबो है बहुमंजिला घर। 104 नंबर, 20 सूत्री कार्यक्रम कौन बछर आयल है? बछर जो है 1975 में। आइजो पानी भरे ज्ञानी आइजो धनी मानी, ये पंक्ति जैर भाव की बतवल गेल है? जैर भाव बतवल गेल है धनिक हाथे ज्ञानी बिकाय जा है, ज्ञानिक मोल कम भेल है, ज्ञानी गुलाम बनल है सभे। 106 नंबर, कांदते आवे मनुष्य कांदते मनुष्य जाए, दांते लेके आवत नाय दांते लेके जाए, ई बात कौन कविताएँ उखड़वल गेल है? ई बात जो है विधवा कविता में उखड़वल गेल है। 107 नंबर। जरल मोरल शब्द कौन अलंकार है? हियाँ अलंकार है अनुप्रास। एड़ी चोटी पसीना एक करे के की हकै? ई जे है मुहावरा हकै। 109 नंबर। एखनो पूर्वे गाले लाली कविताएं केकर वर्णन करल गेल है? वर्णन करल गेल है बिहाने के सुंदरता के। हम सुनल ही सुन्येक डाक ई कविताएं कवि की कहे खोजे हथ? एकर में कवि जे है साहित्य कर्म सबले उत्तम, कवि कर्म के आगू इन्द्रासनक सुख बेकार, साहित्य कर्म के आगू सब कर्म तुच्छ, ई सभे। बिना तारे के अर्थ की होवो है? बिना तारे के अर्थ होवो है कठरूपी तार, दिल का तार, कविता रूपी मनोभावेक तार, ई सभे। 112। मीठा फागुन हवा के बासे कविता केकर लिखल लगे? कविता जे है श्रीनिवास पानोरी के लिखल लगे। नाच बांदर नाच रे कविता में तोर सर्वनाम केकर खातिर आयल है? यहाँ आयल है कमिनहार लोग, पोसल बांदर खातिर, झारखंडी लोग खातिर। 114 नंबर। नील आकाशे उड़े खातिर पागल होवे मन आनंद सागरे डूब डूब सरग छुवे तन न ई पंक्ति कौन मनोभाव देखाबो है? ई पंक्ति में जे है पलायनवादी, कल्पनाशील, छायावादी, ई सभे। 115 नंबर। पानी पानी गे धनिया जिया पानी पानी, जिया पानी पानी की हकै? जिया पानी पानी जे है वह मुहावरा हकै। विधवा शीर्षक कविता कैसन कविता हकै? ई जे है विधवा मुक्ति, प्रगतिशील, अर्थवादी, ई सभे कविता हकै। 117 नंबर। हमर माथे के मालाएँ कविताएं ठूँठ डारी साधक पाखी के माने की होवो है? होवो है निराशा में आशा। नाच बांदर नाच रे कविता में हमर सर्वनाम केकर खातिर प्रयोग भेल है? मदारी कर और गैर झारखंडी शोषक लोग कर। नाच मुंडरी नाच रे कौन भावे के कविता लगे? कविता जे है प्रेम भावे के लगे। 120 नंबर और अंतिम क्वेश्चन जे है ईटा एगो तपस्या कविता केकर लिखल लगे? तो आँखी के गीत के श्रीनिवास पानोरी जी के लिखल।